सब काम करल बड़ी काम कर ली हाली हाली एगो वहाँ के बाद शादी करके लाके आ बैठा के चल गई कबो नहीं याद आवेला कबो ना जानी के मर्द के सुख का कहा लोगे बस वहाँ के तो खाली बियाह करे से मतलब रहे और कुछ थोड़े मतलब रहे कबो फोन ना जब करम तब हम ही करम ही ना बुझाला कि हाँ थोड़ा फोन करके बात कर ली कैसन बारी कैसन नहीं की ठीक बारी की नहीं की जब करम हम ही करम आ कैला पे कहम कि टाइम में ना मिलल है बाद में झाड़ लगा मन नहीं खिला तो वहाँ बिना पहले बतिया लेते हैं फिर बादे कौन काम कर फोनो ना हाली उठाई ना के दिन कहाँ बिजी रही ना हेलो हेलो हाँ गोर लागत नहीं खुश रहा समाचार काजी रौरा के अभी याद ना आई ना कबो फोन ना करी ना रौरा अरे कैसे फोन करी हो टाइम मिलता 24 घंटा ड्यूटी आदमी करत हवन ना लागी तब ना फोन करी हन हाँ हाँ हमरा खातिर रौरा के टाइम थोड़े मिली एक तो बियाह शादी करके लाके नौकरानी की तरफ बैठा देल बनी घर में कैसे काहे बोलत पड़ी तब कैसे बोली जी बताई रौरे कबो अपना मने रौरे कॉल करे के बाना और ना याद करे के बड़े कहाँ से रौरे फोन करे के चाहिए तो उल्टा हम करी ना 24 घंटा दिले में रहलू ऐसा ना सोचनी पागल करके अच्छा उस बात छोड़ी ये बताएं कि कब आते रौरा उनकी जान अगला महीने में 20 तारीख के देखिए अब लेट मत करी ना हमरो से राहत नहीं के अब रौरू आ जाए ठीक नु बहुत दिन वेट करे नहीं अरे इतना दिन बर्दाश्त कर लू तो दिन और ही बर्दाश्त कर एक बाद में आइए जाती अरे के कर मरद नहीं कन जरूरी बे थोड़ी कि जे बाहर जला हुए का पाला ये जगह कोनो बिजनेस नहीं के रौरा के अब रौरा आई ना हम जा ही ना देम रौरा के देख ले ऐसे काहे बोलत है चलो तो ठीक ना तो का खइयन तू बतियावत हो कि अरे हम कौन सब बिजनेस भौजन नौकरी रखल बा तू कहत रहो कि घर ही करना के तारा कहे सब कुछ हो जाई रौरा जैसे करे के बना रौरा करे ठीक नु आ जहाँ कमाई के कमाई बस हम कुछ नहीं के जान तो बस रौरा अगला महीना आ जाए ठीक बा चलो अगला महीना टिकट करावे लगाई पक्का नु पक्का चलिए ठीक बा गोड़ लागते हैं रखते हैं खुश रह जुड़ाई मजी हो तनी खा दे त हमरा भूख लागल बा जल्दी से ऐनी कमाई करके हाँ। आई ना तो उन्हें से चिल्लाते हैं ना हई दाग का लागल बता रहा कुछ लागल मानो रौरा ये सब काहे नहीं हालत रही अच्छा छोड़ जा खा दे हमरा के बैठी ले होता नहीं ठीक बा जा हई का लग रहा हौ का लग रहा हेनियो हई दाग लागल बा कुल का भो कहवा बैठल रहो जा हेजिया के दाग लागल बा जा अरे ले आवत नहीं जी का रौरो हाला कइले रही ना आ कुछो कोची में बैठ के खाई हो आते ना हाई फाई मत बनी बैठ के खा ले ठीक नु सब हमार बड़का भैया दीपिका करावत है ली खाई देखत है ना और मेहरानवा के तना राज गद्दी पे बैठा खियावेली आ कहां गई रहनी कब से घूमे गुल रही है सही गंगा में हां खाली घूमबे करी भैया तो बाहर चलिए गेलन ई नहीं के बुझत कि जाके खेता पतन देखी फोन ना के रहन का हम के रहन ना हमेशा बात करेला कहिया रौरा कर खाइए खा के जाइन खेत पे कहिया गाड़ी पकड़े वाला बड़ा अगला महीना में आज गना अगला महीना में हाँ जी अगला महीना में आ जी हन आ छोड़म जन खाना अन के न कभी एथो न करे के चाहिए और रोज रोज के आदत हो गल खाना छोड़े के ना यही से तो इतनी दे लेबो ना यही से तनी से देनी हो ज्यादा अपन दिमाग तो लगेले हूं बाबू हां मगर भौजी सुनो ना एगो बात बतलाई का तोरा के बहुत चाहिए ना दिमाग मत खराब कर ठीक नु देखो तो मन करता कि तू खिया दे तू न तन की का इधर हाथा में का भजबा पिलो पड़ल बा का नहीं ठीक है ज्यादा खिसिया जाता हूं देखी राव नियत ठीक नहीं खिलावत कुछ दिन से राव नियत के देखत हनी अब तो देवर कैसन होला सन देवर कैसन होला सन एक गो देवर बासन के भौजाई के माई समान इज्जत करल सन और औरा हमेशा गलत निगाह से ताकत है ना छोड़ दी तकल का अरे तब भैया निखन तो सब हमारे ना संभाले के पड़ी अच्छा यही फेरम बनी का सोचबो मत कर ना तो भूला जिम ना कि रौरा देवरो बनी है इधर खा ला हटाई अरे धर हम खा ले बनी खा ला ना जब नहीं खे खाई अपने जा द ये तो करही के बा खा के सुते के बा हम ही ना सब काम करत हई अरे बाप रे बाप बुझात नहीं खे कि कितना पहाड़ तोड़ के लाइल बनी
पढ़ लिख के का कोई नहीं एक गो लइका बड़सन की का नहीं खसन माई बाप के कर दे आ का नहीं खसन कमा के ध दे आ रौरा बन त खाई खाली ठूसी वाला फोन जरे घूमी हाँ ऊ नटा बा अपना भौजी जोरे कितना लागल रहेला आ ओकर भौजी ओकरा कितना प्यार करेलिया तू माने कैसे का- डांटत रहलू हमरा के हां रब का नाम का बा सब एक पांच अंगुरी बराबर ना होला ठीक नु रौरा सोचे त ना कि नटवा के भौजाई हम रौरा करी त ई फेरा में अंगुरिया अपने न होला बराबर ना होला त का आखिर में हां जो छोटका अंगुरिया कट जी त दर्द तो अपने न होई आखिर में हनी त हम तहरे न अरे रहे दी काहे के चप्पल सही बतिया बतानी ई चपलूसी बतियावल कहा गोइल देखी अगर सोची ना भौजाई के अगर हर लोग सोचे ना भौजाई या माई बाटा नहीं खी भौजाई माई समान होली ओकर नियन छेछड़ा नहीं खी हम ओकरा के जानत है कि कितना छेछड़ा ह छेछड़ा नियन देखो तू भैया अरे दूर रह के बात करी जी हमरा से अरे तो हमू सेंट मरले बे ना महके लाता नी मनी भैया बड़ा ढेर दिन पावेला अब समझला कि तारा के संभाले खातिर हमरा के तो चाहबे करी बहुत प्यार करी ना तारा ले समझ लो अरे हटे जी प्यार करी ना प्यार में आगे ना लग जाओ प्यार करी ना देखावत तनी ढेर हम ना खाई मत अरे मत ना खाई जाई कहीं ना कि हाउ तो कहलू के सही कहल गइल बा एगो आलू सड़ी ना तो सबके सड़ाइबे करी ई बेटाऊ का खाली बेटवान जोरे रह के बिगड़त बा देखा तो नाटवा के भौजाई के प्यार करता हो तो हम सोचे तो उनके हमरा से प्यार करी मारा में केड़ा के खूने फेंक के मर जी हम पसर जी ना खबे तो हमार कर लेबा जाओ कुछ बोलते रहेला बड़बड़ात रहेला कोनो तो काम बा ना दिन भर खाली घूमे के बड़ुए फिरे के बड़ुए ऐसन देवर के दम मुड़ी उठ के झोक देवे के चाहिए चूल्ही में गलते निगाह देखल निकल जाई आदमी कहेलन के भौजाइए खराब होली सन लइके खराब होली सन हां आपन देखल न जाने कौन आज वहां से ना सोचे तनी के बताइए दिए हेलो हेलो देखिए अब हमरा के ना तो बोलम ठीक नु रार भाई के लिए सही नहीं खे का करता हो का करते रुए दिन भर बेटा हुआ घूमत रहता लफोन के साथे आय आवत ना गलत निगाह से ताकत उनको कहता उनकी भैया ने कहता हम ही ना बन देखभाल खातिर कभी हाथ पकड़ता हूं तो कभी का पकड़ता हूं हम देख ली हम ई ना सोचम ना कि भाई हो ना भूलना जिम ना कि देवर हो तोकरा बाबी से कानी देखी अब हम कुछ नहीं जानते रौरा जल्दी गाड़ी धरी तो धरी ठीक हम बा कहले रही ना रौरा अगला महीना में गाड़ी धर के अगला महीना के इंतजार मत करी कैसे कि हमरा इनका पर भरोसा नहीं के कब का कर दी हम करो ठीक नहीं खे रौरा गाड़ी धरी अब ठीक बा मैनेजर से कहले भाई छुट्टी दियन तबे ना पेमेंट होई तबे ना 10 तारीख के पेमेंट होके पेमेंट के मुंह मारी पेमेंट के जरूरत नहीं के बस कसम तरह रौरा आज घरे ठीक बा आवत है चल चलो ना काल रौरा के काल कहिए से आवत है, कहता ठीक नहीं बा काल के काल आवत है गाड़ी धरते काल ठीक भाई चल ठीक बा आवत है। ठीक बा रखी जैसन भाई वैसन है ना भाई के कैसे पक्ष लेता रह आवत है ना कि सब बात बताई भाई अब ती आज है ना तो मारम ना लोढ़ा चला के उनकर मोहम्मदे उड़ जाई आवस ठीक बा कहां बाड़ी आज उनका के ना छोड़ यार कहो जी का करता हो का है रौरा लोगत नहीं के का करता तो हेलमेट पहनबू का वो टूट गइल बा आवा ना तार लेको बात करेंगे बताई देखिए हमरा के छुए कोशिश मत करी अरे तो देवारे ना हई हो देवरे है तो लागता कि जैसे कि हम तू कोनो गुंडा उंडा हई कहा चल ना जौन बोले के मुंह से बोली ठीक नु संभाल के बोली तू दिखावे के बाद तो कौन चीज ले दिखाई का कहता नहीं कही तो चला ना नहीं चला देखी देवर जी बहुत हद कर देल बन ठीक नु का हाथ पकड़म तब लिया के जनता को हम मुंह काहे के दिल में भाग अरे तो कुछ दिखावे के ना चल हमरा नहीं देखेगे जाके रौरे अरे देखी तो खिसिया जाता सुन ना खिसिया थोड़ा देखी देवर जी हम कहते ना हमारे शरीर से टच मत करी रौरे अरे तो का टच कहां करते हैं कुछ हटी रौरा चल कहाँ चली कहाँ लिया के जाता नहीं अरे तो चले नहीं है दिखावे के का दिखावता दिखावे बाबा छोड़ी हमके लागत हो ये ठीक रहे कि गर्मी बहुत ना हाथ बा छोड़ी हमके चलो ना चलो छोड़ी। अरे चलो ना ये क्या करते हैं देवर जी? चलो चलो पूरा चलो क्या दिमाग करते हैं खराब क्या करते हैं प्रणाम भैया प्रणाम गोल लगता उनके देख लेनी अपना आंखें से ना रौरा हमरा पे भरोसा तो होते ना रे हैं? देखिए अपन भाई के कुछ ना गलत ऐसा ही निगाह भौजी के कुछ दिखावे लिया का करता हो सर का दिखाते हैं तन बताई ना
अरे वो आम अथुया देखी रवनियत के बारे में बहुत अच्छा से ना रे जानत ठीक क्या है करता कौन जी क्या करता है तोर भौजी पहले ही कहत रही तू कि क्या भैया करता है? तू सब कर लगल ना सब कर आखिर में विश्वास स्कूल खत्म हो गेल ना हैं तोरा का हम देखत है कि ये भाथा भाई करते कहते खई ना अरे भैया अमरूद नया नया बा एक अमरूतिया फरल रहे तो दिखावे ले जात रही चलो देखो ना रहे दी अमरूद आगे हम बता हम नहीं देखत रोज अमरूदिया के अमरूद देखा बतानी कौन अमरूद देखा तो हम जानत नहीं अरे बाबूजी बोले रहन हम सोचे नहीं कि अमरूतिया पहले पाइन फरल बा दिखा का दे तोरा माथा में भूसा भरल बा भैया तू सब कर लगल ना लेकिन विश्वास नहीं है ना विश्वास नहीं देख ली ई बेटवन के चक्कर में पिए खाए लगल बड़ा पिए खात बनी नासा में हमेशा रहता नहीं यहाँ के ना भैया हम नशा में ना रही ना ये झूठ कहता है झूठ कहता है हाँ दिन भरी बेटा को पी के नासा में रहता रहा ना भौजी ना भैया झूठ कहता है भौजी अच्छा हम झूठ बोलते इधर सच बोलता नहीं ना ना हो भैया हाँ हम सच बोलते हैं देख मुंह से निकाल तोरा दारू पी से अरे कई छोड़ डराना दे। करता अरे सुनो तो नहीं भैया भैया छोड़ दो हम ना पियो अब ना पियो ना पियो ना पियो रोज रोज क्या कहता है फोन करके झूठ बोलती खाली आज पी लई हैं? आज पी लई बियाह शादी करे कोई तोर ना लइकन संग रौरा पहले रुकी आज रौरा पिघला हनी आ कहिए से का करता है हां एकरा के चला एकरा के सुधाए पर घेने मत एकरा ना भौजी गोड़ पकड़ रहता इधर हमारे के बचा लो भौजी हमरा घर पे मत गिरी गोड़ पकड़ तो सिखाए गोड़ पकड़ अब ना पियो अब ना पियो अब ना पियो तोरा ई पता बा ना कि भौजाई महतारी समान ले हां पता बा हां त काहे तू इसे छेड़ कर ज्यादा गलती भइला भौजी माफ कर दे हमरा के माफ कर दो गोड़ पकड़ रहता रोज रोज मेहरानू हमार कहतिया कि जाके ऐसे हरकत करता वैसे हरकत करता काहे से करता हैं अब ना हुई हमारे ले खाली गांव घर के बेटवन से तेरा के बिगड़ल बड़ा आला गुड़ अरे बिटुआ अब पूरा गांव जानी आला रे काम भर में हैं कब क्या तू प्रणाम करते खुश रह खुश आई देखा तड़ा हई एकर कितना उम्र होता है एकर हम रोज सुनीला घरवा में ले कितना उम्र होता है एकर हई दारू दारू पियत आ लड़की के ई रोज सुरे बच्चा दारू पियत तोरा ला हम का कहीं लड़की के ई रोज हाला गुला होता ये इतना बिगड़ गुल बा ना इतना बिगड़ गुल बा बनी बे तुम है हैं ये दमिया गौवा घरवा के जो सुनी क्या कही बचवा हमनी का बोलल जाई हो तो जना के दोनों भाई में अब का बोलल जाई इनको समझदारी नहीं है अब ना गलती माफ कर ई लड़की रोज चिल्लाती हमनी के बगल में ये तो सुनत नहीं जा अब ना हुई हैं? ए भौजी अब ना यो माफ कर दो चले ठीक बा सुधार जी रौरे खातिर अरे दूगो भाई बोजा माई बाबू मुअलन भैया अब आराम से रह जा तो जना ठीक है चले घर में चले देखो चले घर में कमाए धमाए में ध्यान रहता अरे तो जना के बाबूजी रहन एकदम मते हीरा आदमी है लंगा लुचा हो गेल बा सारा कमाई है। ना त का खई है ना एकरा के घरे छोड़ के जाते हैं कि जवन भी काम काज होई उ संभारी तई लागत है रोज लड़की के आवाज सुनाला रोज के जन का करेला ई रोज रोज लागत मारे पीटे तो हई करता तो दारू पी के यहाँ नौटंकी करता अब ना यो भैया चले घर में चले छोड़ी ठीक है चाचा जी